જણ સુમેરુ નવકાર તીર્થ ખાતે કોંગ્રેસ સમિતિની સંગઠન સુજાવ અભિયાનની મીટિંગ યોજવામાં આવી કાર્યક્રમની શરૂઆતમાં જમ્મુ કાશ્મીરના પહલગામમાં થયેલ હુમલામાં મૃત્યુ પામેલા લોકોને બે મિનિટનું મૌન પાડીને શ્રદ્ધાંજલિ અર્પણ કરવામાં આવી હતી આગામી આવનાર તાલુકા તથા જિલ્લા પંચાયતોની ચૂંટણીને લઈને દરેક રાજકીય પક્ષો સંગઠનો મજબૂત તેમજ દરેક જિલ્લા ગામડાઓમાં ઉમેદવાર જીતે અને પક્ષોની વધારે સીટો આવે તે માટે જીત માટે સંગઠન સુજાવ મીટિંગો કરતા હોય છે જેમાં કરજણમાં આવેલા મિયા ગામ રોડ ઉપર સુમેરુ નવકાર નૌકરતીથ ખાતે કોંગ્રેસ સમિતિ દ્વારા સંગઠન સુજાવ મીટિંગનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ કાર્યક્રમમાં મુખ્ય અતિથિ તરીકે ઇમરાનભાઈ ખેડાવાલા તેમજ પ્રભારી જસપાલસિંહ એઆઈસીસીના સચિવ પ્રભારી પલક વર્મા તેમજ સાંસદ કુલદીપજી તેમજ પ્રભારી જગદીશભાઈ પટેલ અને પૂર્વ ધારાસભ્ય ચંદુભાઈ ડાબી હોદ્દેદારો તેમજ સભ્યો તથા કોંગ્રેસના કાર્યકર્તાઓ મોટી સંખ્યામાં હાજર રહ્યા હતા કાર્યક્રમમાં સ્થાનિક કાર્યક્રમોના સુજાવ લીધા હતા ઘણા સમયથી કોંગ્રેસ પાર્ટી કયા કારણોસર જીતતી નથી ક્યાં અગવડ પડે છે તે બાબતની અંગત મિટિંગ યોજવામાં આવી હતી જ્યારે કોંગ્રેસના સ્થાનિક આગેવાનોમાં પિન્ટુ પટેલ ભાસ્કર ભટ્ટ भौमिक पटेल तालुका पंचायत सदस्य विशाखा बेन परमार सहित नागेवानो उपस्थित रहा था। સરપંચ વિચાર સભાજી બેઠક તાલુકા મંત્રી રહ્યા અને સરપંચ पलक वर्मा जी हमारे विधायक इंद्रान भाई हमारे दिलजीत जी हमारे गजेंद्र सिंह जी ये सभी हमारे साथी प्रभारी करजन विधानसभा की इस बैठक में आए हमारा जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के संबंध में आज सभी लोगों से चर्चा करेंगे क्योंकि राहुल गांधी जी ने हमें जिम्मेवारी देकर भेजी है को लेकर वहाँ की संगठन की स्थिति क्या है वहाँ क्या बदलाव किए जा सकते हैं और संगठन को किस प्रकार से मजबूत किया जा सकता है इस संबंध में आज हम तमाम साथी यहाँ आए हैं आज हम सभी कार्यकर्ता पदाधिकारी साथी नेताओं सबसे चर्चा करेंगे बातचीत करेंगे किस प्रकार से यहाँ संगठन को मजबूत किया जा सकता है और इसके अलावा यहाँ के स्थानीय मुद्दे हैं देश के प्रदेश के मुद्दे हैं उस संबंध में भी बातचीत करेंगे किस प्रकार से मुद्दों को लेकर संघर्ष हो सकता है लड़ाई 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 लड़ी जा सकती है इस प्रकार से हमारे कार्यकर्ता साथियों को आगे संघर्ष करना है तो आने वाले चाहे संगठन की बात हो चाहे चुनाव की बात हो उसकी तैयारियाँ हम हम लोगों ने शुरू कर दी आगे है। है कितने दिन ये अभियान शुरू रहेगा अभियान ये अभी पंद्रह तारीख को राहुल गांधी जी ने अहमदाबाद में बैठक ली थी जिसमें हम सब लोगों की जिम्मेवारी थी और उस जिम्मेवारी के तहत ही कल कल हम सब लोग यहाँ पहुँच चुके हैं और इसके अलावा आज गर्जन विधानसभा के साथ चार विधानसभा हो उन विधानसभाओं में जाकर भी वहाँ के कार्यकर्ता नेता और पदाधिकारियों से हम चर्चा करेंगे व्यक्तिगत बातचीत करेंगे ताकि सही स्थिति का आकलन हो सके अभी तक आपने क्या देखा किसके वजह से आप कांग्रेस के सीट ज़्यादा से ज़्यादा नहीं आती है आपने क्या, सब क्या, सब क्या तो किया इधर इसी चीज़ का हम आकलन कर रहे हैं कल जिला कांग्रेस कमेटी की बैठक थी जिसमें वरिष्ठ नेता पदाधिकारी साथी सभी लोग आए सबने अपने अपने सुझाव दिए और सबके सुझाव लेकर हमें हमने ए और हमारे इंचार्ज हैं उनको भेजेंगे कि इस तरह की परिस्थितियाँ इसमें जो बदलाव करने की आवश्यकता होगी बदलाव करेंगे जो कार्य करने की आवश्यकता होगी